अपना बहनोई के यानी वासुदेव जी के अपना रथवा पर बैठा ले और रथवा पर बैठा के आकाश मार्ग से लेके चलल बा। आकाश मार्ग में रथ जा रहल बिया अपना बहिन बहनोई के विदाई करावे खातिर विदाई करा रहल बा। तले बीच ही रास्ता में बा तले आकाशवाणी भई ये कौन जेकरा के तू अपन बहिन बहनोई समझता रहो यही बहिन का देश है यही बहिन का देश है। आठवां पुत्र जौन हुई वो देवकी के लाल हुई और तहार काल हुई। देवकी के आठवां पुत्र जौन हुई वो तहार काल बन के आई। आज बहिन बहनोई के विदाई करावे लिया के जा रहल बा। ये आकाशवाणी भई कॉलेज के कौन ऐसन क्रोधित हो गए रथ घुमा देलस आ ओही जनी ऊपर सोचता कि जब ऐसन बात बा तो आजे खेला खत्म करो न रही बांस न बाजी बांसुरी। अपना बहिन के चोटी पकड़ लेलस निर्दयी कंस आ चोटी पकड़ के कलश की यही पर से एगो किताब बतावता कि कहता कंस की यही पर से बहिन के लेके नीचे फेंक देता नहीं आ एगो किताब बतावता कि ना अपन तलवार खींच ले बा आ एक हाथ चोटी पकड़ ले बा। तब तक ले वही समय में भिखारी ठाकुर जी याद आ गए उनको कोई गो बात हो कल प्रोग्राम होत रहे तो वही में एगो मलिक जी आइल तबला बदक वो एने ओने हो गइल ए बबुआ तो आज के दुगोला जौन होता दुगोला तब ना के दुगोला हम गाइले लेकिन नेताजी दुगोला से गावत नहीं लेकिन मन माने उबिया गइल बा कचरा हो गइल बा गावे में लाज लगता काहे पहिलहू के दुगोला होखे गायत्री ठाकुर गुलाब शर्मा धुरान काका ना जी आज कह देखे विजेंद्र के बाबा आज देखे दुगोला गावल कम को दल बड़े सिंगल प्रोग्राम गावतर का है कहतर के हमारी इज्जतवा बच जाऊ है ढेर बा ए बबुआ तो पहले के दुगोला होखे ओहू में होखे लेकिन ग्रंथ से होखे बुझाई जे गाड़ी गलौज होता तो ए में देखिए ई दुगोला के बोल हो जाई और ओरिजिनल बात हुई एही जनी वासुदेव जी कने की कंस ई का कर रहल बारो ई अपना बहिन के चोटी पकड़ ले बारो और बहिन के मारे जा रहल बारो ई अच्छा ना ई ठीक नहीं खबर अब बड़ी सुंदर भाव में बबुआ कौन से कहतर का हाँ बढ़ा दो कहतर का इतनी चिन्ह रे सरवा बहिन बह तनी चिन्ह रे सरवा बहिन बह नोई के बहिन बहनोई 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 तन्नी चिन्ह सर्वा बहिन बहनोई तन्नी चिन्ह सर्वा बहिन बहनोई और का बबुआ हमरा गोबरही से राजा त्रिपाठी जी भगवान के कथा कीर्तन में 101 रुपया पुरस्कार दिले बानी। कन्हैया जी से बार बार निहोरा करो यहाँ पर सदैव कृपा बना रहे भगवान के घर परिवार में मंगल ही मंगल होते रहे। हे बाबुआ और वासुदेव जी कहता निका मौग के कहता तनी चिन्हो न दोई के बहन होई के बबुआ मौग के कहता तनी चिन्हो न दोई के
बहन होई के तनी चिन्हले सरवा बहिन बहन तनी चिन्हले सरवा बहिन बहन होई कहत रहे कि कम से कम बहिन के बहनोई के कम से कम इज्जत करे के सिखाओ है अपना बहिन के तू चोटी पकड़ ले बाड़ो ये तरह संस्कार मिलल बा कंस कलश के है चुपचाप बैठ हैया हमरा का करे के हमरा के मत सिखावो बबुआ कहते कि हमरा के मत सिखावो लेकिन कंस मानत नहीं खो कंस मानत नहीं खो वही जने बड़ी सुंदर जब इतना भर बात भई बहन कहली कि भैया मारो मत हमने के मारो मत तरह के वचन देता नहीं ये आकाशवाणी नु भइल कि हमर 8वां पुत्र जोन होई ई तहर काल बन के आई त जा हम वचन देता नहीं हमर 8वां पुत्र जोन होई हम तारा हाथ दे हो उ लड़के के तू मार दी रथ घुमा के अपना राज में लेके आइल बा आ तले वही समय में अरे तभी न बजावत नारद बाबा आ गइले ए न बजावत नारद बाबा आ गइले हरि गुण गावत नारद बाबा आ गइले हरि गुण गावत नारद बाबा आ गइले बिना बजावत नारद बाबा आ गइले बिना बजावत नारद बाबा आ गइले नारायण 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 कहते हुए नारद बाबा ओ उग्रसेन के दरबार में आइल बानी आ दरबार में वही नहीं कंस के जब देखा था कि बेचैन बा कंस लेकिन कंस बहुत बेचैनी में लगा का समाचार बा बहुत बेचैनी में बारो बहुत घबराहट में बारो का बात बा कंस कॉलेज की सरकार बैठल जाओ ऐसा ऐसा समस्या बा कुछ कहता नहीं का ऐसा ऐसा बात बा हम जात रहे बहन बहनोई के लेके आकाश मार्ग से विदाई करावे खातिर तले आकाशवाणी भइल हो कि हमरा यही बहन के देश से 8वां पुत्र जन हुई उनकर लाल बन के आई और हमार काल बन के आई हम चाहनी है कि अपना बहन के ऊपरे खत्म कर दी लेकिन बहन कहलिए कि ना मारा मत 8वां पुत्र हुई जो तरह के हम देहब वो पुत्र के तू मार दी हो इतना भर बात नारद बाबा सुनो नहीं तो देखिनु पहले ही कहनी कि जब जब होही धर्म के हानि बार है उ असुर अधम अभिमानी तब तब धरि प्रभु विविध शरीरा हरहु कृपा निधि संजन तो जब तक ले पाप के घारा भरे ना पाप के भारा जले ले भरी न तले भगवान के अवतार ना होला ना हो पाप करावे के रहे इतना बर्बाद 8वां पुत्र नारद बाबा कहने की 8वां पुत्र कहली है कि हम दे दे हो 8वां पुत्र के तू मार दी हो ई कैसे तू जनलो हो ई में 8वां पुत्र तार कौन होई तार कौन लड़का काल बन के आई आ कौन लड़का तार 8वां बनी इनकर 8वां बनी तार काल बनी ई तू कैसे समझ लो प्रमाण मिले लगी एगो दीवाल पर 8 गो रेखा खींच देने नारद बाबा नारद भगवान 8 गो रेखा खींच देने अब कहने के दहिने से गिना दहिने से गिना 1 2 3 4 5 6 7 8 दहिने से गिना तो बाएं वाला लास्ट में जाके 8 हो जाए अब बाएं से गिनाए तो दहिने वाला लास्ट में जाके 8 हो जाए जवन गिनाए पीछे से गिनाए तो बगल वाला 8 हो जाए चलिए पुरस्कार के साथ साथ वस्त्र भी पुरस्कार आई दीदी का तरफ से पुरस्कार आइल बा अब दीदी का तरफ से पुरस्कार अब देखे के परीक्षा बा होय में सोहर होई तो हां तो दीदी जना तरी कि ना हमरा मन भौजाई बा तो सारी मिलल पहुना बुझस कि ना हमरा सार बा तो माने कपड़ा ऊपर हमरा मिले के छै हमरा बुझाइला कि सोहरवा मेरो रे पहने खतिया चुप रह माने गलती नहीं के नको कह का मतलब है कि कम के गलती कम के बाकी ना रह ना ए बाबूआ ए रेखा खिंचाइल बा जहां से गिनाए बीच से गिनाए 1 2 3 4 5 6 7 8 ओकरा बगल वाला 8 हो जाए
नारद बाबा का उनका से पाप करावे के रहे कहले कि ये में तार कौन शत्रु होके आई ई न तू जानता रह न हम जानता नहीं अब एकरा बारे में तू विचार करो अब वही जनी बबुआ समय के अनुकूल वह अपना बहिन बहनोई के ले जाके आ कारागार में यानी जेल में बंद करा देलस बड़ी सुंदर भाव बा हाथ में हथ करी पाँव में पैको बजर के वार सब बंद भइले आ कुत्ता के बखान करी पहाड़दार देखी रखवावल गई देवकी और वासुदेव जी के हाथ में हथकड़ी लागल गुड़ में पैकर लागल जेल में बंद करा दिलस कंस बबुआ आ हरेक दरवाजा पर पहरेदार के रखवा दिलस सारा दरवाजा बंद हो गई बबुआ आने जेल में दो अवधि बंद हो गई ना हो आ एने का और अब कंस इंतजार करता कहानी जनी तने विलंब होती है ना हो तने सा एगो तने को भजन हो जाओ आ समय के मुताबिक हमने के काम होई भजन एगो हो खबर पीयूष जी कुछ ऑर्डर लेके आइल बनी कहां